अरे मम्मी जी, ओ मम्मी जी। हाँ बेटा। मम्मी जी, मैं तैयार होई गई हूँ शादी में जावण वास्ते। आप फटाफट मने गहणा दे दो, ताकि मैं फटाफट गहणा पहन लूं और मारी भतीजी शादी में जाऊं। अरे हाँ बींदणी सा, 2 मिनट रुको, मैं थाणे वास्ते गहणा इज निकाल रही हूँ अलमारी रे मायूं। हाँ ठीक है मम्मी जी, आप निकालन लाओ। और हाँ मम्मी जी, मैं आपरे वास्ते गरम गरम मस्त खाणो बणा दियो हूँ। अरे खाणो ठंडो वे जावेला, आप खाणो टाइम में जीम लीजो, ठीक है? अरे हाँ बींदणी सा, खाणो तो मैं जीम लूं। अरे थे खाणा री टेंशन मत करो न, ए लो थाणा गहणा। अरे हाँ मम्मी जी, खाणा री तो टेंशन होवे नी, आप घरे एकला हो नी। वैसे गहणा में कई कई है मम्मी जी? अरे बींदणी सा, इण में के है, थाणे फेरे जको गहणा है, थाणे सोन कंठी है, थाणे तेड़ियो है, थाणे रकड़ी सेट है, जको हैंग इण में ही है, हैंग हावळ लेन जाइजो न बठे हमालन रखजो। अरे मैं तो कहूँ दिन दिन में फंक्शन रेवे के जिते फेर लेणा हैंग गहणा, रात रे टाइम में के गहणा थाणे कन राखजो मती, थाणे भोजाई ने दे दीजो, जको वे अलमारी में अच्छी तरीका हूँ रख दे, ताळो दे दे, ताकि कोई टेंशन नी रेवे। अरे भाई ब्याह वाळा रो घर है, अन चोरी वाळा ही घणा रेवे है, काले तो कोई रकम गमगी रे तो किण माथे बोझो धरां, सही है नी? इण वास्ते दिन रा फेर लीजो, रात रा हूती टाइम में के थाणे भोजाई ने दे दीजो, जको वे ताळो लगान रख दे आराम हूँ गहणा, ठीक है? लेकिन मम्मी जी, इतना सारा सोना रा गहणा है और वे ब्याह वाळा रे घरे जा रही हूँ मैं, मन्ने तो मम्मी जी बहुत ज्यादा टेंशन वेला, इण गहणा री रखवाली कीकर करूँला मैं? अरे बींदणी सा, टेंशन किण बात री? हाँ, इण वास्ते तो मैं कह रही हूँ थाने कि भाई दिन दिन रा फंक्शन रेवे, जण दिन रा हैंग होनो गहणो पहर लीजो, रात रा थाणे भाभी जी ने दे दीजो, थाणी टेंशन खत्म, टेंशन कट हुई? हाँ, अरे थाणे भाभी सा है जको थाणे भतीजे रा, थाणे भाभी सा रा, हैंगा रा गहणा भी तो अलमारी में संभालन रखी, तो विणार भेळम भेळ थाणे ही गहणा रख दे, टेंशन री कई बात है? हाँ ठीक है मम्मी जी, लेकिन फिर भी सोना रा गहणा है नी, टेंशन हो जावे मने तो। और हाँ सुनो बींदणी सा, वे थे थाणे भतीजी ने देवण वास्ते दो साड़ियां वे छड़ा री जोड़ी लेन आया, जको बैग रे में घाल दी नी, याद राखन। हाँ, हाँ, मम्मी जी, मैं वे दोई साड़ियां अन दोई छड़ा री जोड़ियां मारे बैग रे में घाल दी। इज तो ले जावणा था, वरे थोड़ी ना की ले जावणा था, दो छड़ा री जोड़ी ने दो साड़ियां री तो कियो तो थे मने। हाँ, हाँ, दोई साड़ियां न छड़ा री जोड़ी। और हाँ, वे बर्तन वगैरह न गिफ्ट वगैरह देवे नी, उणमें है के थे पया दे दीजो थाणे भतीजी ने। अरे गिफ्ट तो घणा ही आए, बर्तन ठीकरा ही घणा ही आए, को माथा में फोड़ी है। अरे पया रे तो घर वाळा रे कोम आई विणा रे, कटे भी काम ले सके पया ने तो, ने बर्तन ठीकरा ने कई करी? हाँ, जको थे पया दे दीजो विणा ने। हाँ ठीक है मम्मी जी। और मम्मी जी आप आपरो ख्याल राखजो, टाइम माथे दवाई लीजो, सुबह वाली लीजो, शाम रा वाली लीजो और दिन रा वाली भी लीजो, ठीक है नी? थे दवाइयां में बहुत ज्यादा नराई करो हो, पसे दवाई नी लो न पसे थाने बीपी बढ़ जावे, इण वास्ते थे टाइम माथे दवाई लीजो, ठीक है? मैं वटे जा रही हूँ, लेकिन मारो जीव तो घर में है, मने थाणी बहुत ज्यादा टेंशन रेवे, थे थाणो ख्याल राखजो, ठीक है मम्मी जी? अरे बींदणी सा, थे पीर जा रिया हो ब्याव रे में, हाँ, अरे किण बात री टेंशन है, हाँ? अरे आराम हूँ जाओ न एंजॉय करो न खूब ढोल थाली माथे नाचो न घणी ऐश मौज करन आईजो, हाँ? मारी टेंशन थे मती करो, तो मैं तो खाणो खाई लेऊं। अरे मम्मी जी, आप खाणो तो खा लो, विण पछे मैं निकलूं। हे भगवान, बींदणी सा तो कणी बैठी है सुबह 7 बजे वाली बस में, हाल तक नी आयो है, घणो टाइम लगा दियो बींदणी सा। अजे तक तो आ जाणो चाहिए, कणे इंतजार कर रही हूँ, हाल तक नी आया। बींदणी सा कटे कणी आए हैं। हे भगवान, आवे तो मैं बींदणी सा दोई हाथे चाय पीवां। इतनी देर कटे कटे ही लगाई, कटे कणा आए बींदणी सा। मम्मी जी, ओ मम्मी जी, मैं आईगी। अरे बींदणी सा, थे आईगा हाँ। अरे मैं तो मेरी बाट जोऊं जोऊं, थाणे बाट जोऊं। सुबह थे 7 बजे फोन करियो, मम्मी जी मैं तो बस में बैठ गई, ने मैं जणू थाणो इंतजार कर रही हूँ हाँ, कि कण बींदणी सा आवे न कण मैं बींदणी सा हाथे बैठ न चाय पीवां हाँ। अमे थे थाकगा रे हो, आओ अटे बैठो। वैसे थाणो इतो मुंडो कीकर उतरियोड़ो, कई रियो बींदणी सा? नहीं मम्मी जी, की कोनी रियो है, मारो मुंडो तो बस यूं ज उतरियोड़ो है। मन चाय नी पीवणी है मम्मी जी, मारो बहुत ज्यादा मूड ऑफ रियोड़ो है। क्यों? यूं कीकर मूड ऑफ रह गयो बींदणी सा? कई वियो? अरे कई बताऊं मम्मी जी, अरे मैं कितना अरमानों रे हाथे मारे भाई रे वटे गई थी, मारे भतीजी रे ब्याव में, लेकिन वटे, अरे वटे कई रियो, सब कुछ खराब कर दियो मारे भाभी सा। अरे मम्मी जी, मने एड़ी ठा रहती नी कि वे लोग मारे हाथे एड़ो करेला, तो मैं मारे पीर जावती कोनी। अरे पर होयो कई है बींदणी सा, वो तो बताओ थे मने। अरे मम्मी जी, आपने तो पतो ही है नी कि मारे भाभी सा ने हमेशा विना रे पीर वाला ही चोखा लागे, नणंद विना ने कदी चोखी नी लागे। अरे बेटा, तो कई रेगो हाँ? अरे भाई, थारी भोजाई ने विना पीरिया अच्छा लागता रही तो लागता रही, पर थू ही तो थारी भतीजी रे ब्याव में जान आई है नी। नहीं मम्मी जी, इण बार तो मारी भाभी सा है जको हद पार कर दी है। हद पार कर दी? मतलब? अरे एड़ो कई कर दियो है थारे भाभी थारे हाथे, हाँ? थू वटे गी है, जको कई थारे हाथे चोखो व्यवहार नी करियो कई थारे भोजाई? अरे व्यवहार? अरे मम्मी जी, मैं थाने कई बताऊं कि मारे भाभी सा मारे साथे कई करियो। अरे मारे भाभी सा है के जको वे तो विना री वेना रे हाथे हैंग जणा कमरा में सोवता और मैं एकली कमरा रे बारे होती। वे हैंग बहना हाथे उठती, हाथे खावती, हाथे पैरती, हाथे तैयार रहती और मैं अकेली कमरा रे बारे रहती। मम्मी जी, मने कोई यूं नी कहता कि लाओ रे थे मैं है, थे मारे हाथे नाश्तो कर लो, थे मारे हाथे बैठो, नहीं, किने कोई परवाह नी थी। विना ने तो सिर्फ और सिर्फ विना रे पीरिया चोखा लागे और मने वटे इतो अकेलोपन महसूस रियो मम्मी जी, मारे तो कोई जामण जाई बहन ही कोनी। मैं किने मारो दुख बताऊं, मैं वटे कितो अकेलापन महसूस करियो, मने ठा है, मने एड़ी ठा रहती तो मैं जावती कोनी मारे पीर। कई यूं करियो थार भोजाई थार साथे, हाँ, कि थने रूम रे में भी नी आवण दी, हाँ? अरे बहन आई तो कई रेगो, हाँ? अरे थू भी तो नणंद लागे है, विने पति री बहन लागे थू भी, हाँ? विने हमज में नी आवे कई कई बात? अरे मम्मी जी, मैं थाने कई बताऊं, मने तो जावतो ही नी किचन रो काम पकड़ा दियो कि थे तो किचन रे माय पुड़िया बटो, रोटी बनाओ, आया गया रे चा पानी करो। और विना री बहना ने होरा होरा काम दिया। देखो, विना री बहना ने बक्सा री चाबी दीदी, कोठी री चाबी दीदी, अलमारी री चाबी दीदी। अरे कोई काम रे माय हंगू धके विना री बहना रहती और मैं पूरा दिन किचन रे माय धमेड़ा लेवती, पूरा दिन किचन रे माय काम करती मम्मी जी। अरे बींदणी सा, मैं तो केवूं थाने रसोड़ा रो काम दियो के, तो ही चलो कोई बात नी है, अलमारी, बक्सा, कोठिया री चाबियां नी धूड़ बाळो, कोई बात नी। पर थे वटे गिया हो तो गियोड़ी हूँ कम से कम वा थाणी भोजाई है जको चोखी बोलती तो सरी। हाँ, वे हैंग एक कमरा में सोवे, थे एकला सोवो, हैं, चोखो थोड़ी ना लागे यूं। और तो और मम्मी जी, आप मने केन भेज्या था नी कि थारे जितो भी सोना चांदी रा आभूषण है, जेको थारे भाभी जी ने दे दीजे, जेको अलमारी रे में ताला में हावल रख दी। तो मैं के मारे भाभी सा ने कियो कि भाभी जी, मैं इतरो हारो होनो गेणो लेन आई, मारे छाती माथे हूड़ो है, कटी गमगो करगो तो मैं मावरिया ने कई जवाब देऊं? तो मैं विना ने राता जोड़ी करी के भाभी जी, प्लीज थाने अलमारी में रख दो। तो मम्मी जी, आपने पतो है कि मारे भाभी सा मने कई जवाब दियो? मने मुंडे मुंह साफ सट मना कर दियो कि मारो किनी कोई जिम्मेदारी नी निभावीजे। और मम्मी जी, आपने पतो मने कई केवे, केवे कि थाने इन बैग रे में है के जको गहणो रख दो, घर में कोई नी खावे गहणो। अरे मम्मी जी, मारो जीव जाणे कि इन गहणा ने मैं पाछो रुकाड़न कीकर लेन आई हूँ। मने इतनी ज्यादा टेंशन रहती थी कि मारो बैग तो मने जटे पड़्यो रहतो, घर में इतना आयो गयो रहता, पराया घर रा मेहमान आयोड़ा रहता, मैं काले गहणो गम जातो तो किन माथे इल्जाम लगावती। अरे मम्मी जी, मैं कितनी परेशान रही, मारो जीव और मैं ही जाणू हूँ। लेकिन मम्मी जी, मने घणो बुरो तो विन टाइम लागो, जणे मारे भाभी सा के आपरी हैंग बहना रा गहणा है के आपरी अलमारी में रखियोड़ा था और मारा गहणा मने मना कर दियो कि मैं मारी अलमारी में नी रख सकूं। पर बेटा, थाने भाभी सा ने के थाना ते एड़ो व्यवहार नी करनो चाहिए। वे एड़ो क्यों करियो है? हाँ मम्मी जी, एड़ो कीधो मार भाभी सा मारे हाथे। मम्मी जी, मने इतो अकेलापन महसूस होयो नी कि मैं आपने कई बताऊं। मम्मी जी, मने बिल्कुल भी अच्छो नी लाग रियो है। आगे हूँ नी मैं कदे मारे पीर नी जाऊला और आगे हूँ कदे भी मारे पीर में शादी ब्याह भी विया नी है, तो मैं सिर्फ एक दिन वास्ते जाऊला, सुबह जाऊला और शाम रा वापस आ जाऊला। मैं कदे मारे पीर नी जाऊं। अरे बेटा, कोई बात नी, हमें थाने के नैनक्या भतीजा रे ब्याह में जावो के, तो अपन यूं 4 दिन पहली जावणो ही नी बेटा रे, अपन हागे दिन ही जावणो, हागे दिन जावणो, दिनो दिन रेवणो न शाम रा पाछा आ जाणो। क्यों फालतू घर री रोटी खान हुता बैठा रहन मोल लेणी है? अरे आजकल री औरतां रे तो कटा कई रेगो है। अरे मान सम्मान भी नी कर सके नणदा रो, हाँ। अरे थारी भोजाई है के थारे साथे बहुत गलत करियो बेटा, यूं नी करनो चाहिए वीने, हाँ। यूं थोड़ी ना रेवे है के बहना ने तो है के इतरो बढ़िया राखे है, बहना ने कमरा में सुलावे न, कोटिया री चाबियां देवे न, बक्सा री चाबियां देवे न, अलमारी री चाबियां देवे, और थारे साथे इतरो गलत करे है। अरे मैं तो कहूँ कि बहना ने राखे जो नणदा नी राखणो चाहिए नी है, आ कोई बात थोड़ी ना रेवे है। बहना रे वास्ते तो सब कुछ करे, अने नणंद इतनी दूर गी जको नणदा कोई नजर ही नी आवे है। अरे मैं तो कहूँ वो सब छोड़ो, थारो सोनो है वो भी अलमारी में नी रखियो, हाँ। कितो बुरो लाग्यो रे बेटा तने, हाँ। अरे भाई बहुत गलत करियो बेटा थारी भोजाई थारे साथे, बहुत गलत करियो। लेकिन है नी, ऊपर वालो सब देखे है, ऊपर वाला रे घरे देर है पर अंधेर नी है बेटा। चल बेटा तू रो मती, तू रोणो बंद कर, थने देख ने मने भी बहुत ज्यादा तकलीफ रे री है बेटा। तू जा थारे कमरा में हाथ मुंडा धो बेटा, मैं थारे वास्ते चा बणा लेन आऊं। यूं परेशान नी रहणो बेटा, आखिर तो थारो वही घर काम आए, भोजाई रो घर काम नी आवे बेटा रे। तू रो मत, जा तू सो न पाछी आ, मैं थारे वास्ते चा बणा राखूं। हाँ ठीक है मम्मी जी। हे भगवान, ओ बींदणी सा रो उतरियोड़ो मुंडो देख ने के मने आवता ही ठा पड़ गयो मारो माथो ठणक गो तो के पक्को बींदणी सा रे साथे की न की तो होयो तो। अरे बिचारी गी हेरी न आई पावरी, हाँ, ने कित्ती खुश होन गी थी, हाँ, ने कित्ती उदास होन आई। मने एड़ी ठा रहती, मैं 4 दिन पहली मेलती कोनी, हाँ। बेचारी कित्ती खुश थी, दो दो इतनी भारी भारी साड़ियां लेगी, पायजेब री जोड़ियां लेगी, हाँ। और विनी भाभी है जको विने हाथे इत्तो बुरो व्यवहार करियो, पतो नी आजकल री लुगायां ने कटा कई रेगो, हाँ। अरे पीरिया ने तो इत्तो मान सम्मान देवे और नणदा इना ने खारी जहर लागे, हाँ। अरे मने की समझ में नी आवे के ए भोजाया है जको नणदा रे हाथे क्यों इत्तो बुरो व्यवहार करे, हाँ। अरे बेटिया भी तो विन घर में जन्म लियो है, विना रो कोई अधिकार नी है कई, हाँ। पर इन भोजाया रे कारण तो आजकल एड़ी बेटिया रा पीरिया ही छूट जाया करे, हाँ। बेचारी कित्ती परेशान रेगी है, मारू तो इनो दुख देखीजे ही कोनी भाई। अरे वैसे सही बोल री थी बींदणी सा, हाँ। अरे एड़ा कपड़ा देख ने तो किनो ही दिमाग खराब रे जावे, हाँ। अरे बींदणी सा एड़ा कपड़ा रो कर ही कई, हाँ। एड़ा कपड़ा तो म्हां कोई दूर दराज रिश्तेदारा रे भी नी करावां। मैं तो कहूँ एड़ा कपड़ा तो काम वाली बाई ने दिया रहा तो वा ही नट जा के म्हारे चोखा कपड़ा कराओ, वा ही एड़ा कपड़ा नी लेवे। बेचारी रो दिमाग तो खराब रेवी, जेड़ा भूंडा उकड़ी माथे न्हाके जेड़ा कपड़ा कराए नी भोजाई। अरे गीता, ए गीता, अरे कई कर री है भाई? अरे कुण, राधा? अरे आओ भाई आओ, बैठ आओ। अरे कठे बिजी रेवे है गीता, ने कई कर री है? आजकल तो दर्शन ही नी देवे है तू तो, कई कठी बिजी रेवे है? अरे की कोनी राधा, बस ओई घर रा छाती कूटां, घर रा काम निवेड़न बस बैठी हूँ मैं तो हमें। अरे गीता, तू आई कोनी धापुड़ी छोरी रे ब्याव में? अरे नी राधा, मारू तो नी आवीजियो। अरे मारो जीव होरो कोन थो इन वास्ते। वैसे थू गी थी कई धापुड़ी छोरी ब्याव में? हाँ, गी तो थी मैं ब्याव में। अरे राधा, मैं तो एक दिन गी थी भाई रे, वो ही वो महिला संगीत वाला दिन धापुड़ी चार फोन कर दिया, जणे गई मैं। अरे भाई, मारे तो खुद रो जीव होरो कोनी भाई रे, मारे तो हाथ न पग न टूटे ही पड़े, जीव होरो कोनी रेवे आजकल मारो, इन वास्ते मैं तो कोनी गी। और हाँ, थारे तो बींदणी सा भी अठे कोनी था नी, वे भी तो ब्याव में गियोड़ा था नी विनारे पीर। अरे बींदणी सा तो पछे विनारे भतीजी रे ब्याव में गियोड़ा था नी, हाँ, तने बतायो तो थो मैं पछे, नी तो पछे कई है, मैं नी आवती तो कम से कम बींदणी सा ही आ जाता हैंग प्रोग्राम रे माय। हाँ, वो कई है के ब्याव वाला रे घरे हैंग जणा पूछ रिया था के गीता नी आई, गीता नी आई। जण मैं कियो भाई गीता रे बेटा री बू है, जेको पीर गियोड़ी, विन भतीजी रो ब्याव मंडियो है, जेको वा तो वटे गियोड़ी, जो गीता है, जेको पूरा घर रे कामां में उलझियोड़ी रही, झाड़ू पोछा लियोड़ी टिकियोड़ी रही। अरे मैं महिला संगीत वाला दिन के धापुड़ी ने केन आई थी के भाई मारे तो हमें जीव होरो रेवे कोनी, जको हमें मैं तो के ब्याव वाला दिन ही जाऊं, हैं, अने पछे मारे तो देख इतरो गोडा दुखे, माथो दुखे, पैर दुखे, तबीयत ठीक नी रेवे मारी, इन वास्ते पछे मारू तो जावीजियो कोनी। खैर कोई बात नी, हमें तो बींदणी सा ही आएगा, हमें धके और विने कोई प्रोग्राम बिजी रही के तो बींदणी सा ने मेल दूं मैं। अरे गीता, हमें आजकल कई कटे ब्याव रे में जावां भाई, ब्याव रे में जाणा री तो भलाई कोनी री है। अरे आजकल तो पूछ ही मती, अरे जावां जठे है के आ रहा घर घर री कहानी, राम कहानी रेवे, कई बताऊं मैं तने। आजकल दुनिया रे कटे कई रेगो है, की समझ में नी आवे है। क्यों, कई वेई गयो दुनिया ने? अरे गीता, आजकल थने ठा समय केड़ो खराब आयो है। अरे घर रा लोग है के जको तो घर में नौकर बणियोड़ा फिरे, ने बारे रा लोग आवे के वे मालिक बण जावे मालिक। घर रा सदस्य री कोई कदर नी रिया करे। मतलब कि कलयुग आयगो है, सच में वो कलयुग आयगो है। अरे राधा, थू भी कई है पहेलियां बुझावण लाग गई, हाँ। अरे भाई, म्हारे तो की दिमाग में नी बैठे, तू कई केवणी चावे, हाँ। अरे ढंगू बता ढंगू, आखिर वियो कई है, मनी समझ में तो आवे। अरे गीता, अबे थने कई मैं पहेलियां बताऊं, हाँ। अरे थने ठा कोनी कई, पछे थारो क्यों छाने है? बाहर में एक छोटी माखी उड़ी रहे तो थने ठा पड़ जा ना, बात थने ठा कोनी हो। अरे धापुड़ी रे छोरी रे ब्याव रे में कई रियो न कई नी रियो, जको थारो छाने है कई। अरे राधा, मैं के तो री हूँ, हाँ, कि भाई मने तो मारे की ठा है ही कोनी। पछे मैं तो महिला संगीत वाला एक दिन गी, मैं तो पछे गी कोनी बाकी दिन। जण मने कठू ठा रही, हाँ, मारे तो जीव होरो कोन थो जिणू मैं नी गी। वैसे थू तो हैंग फंक्शन रे में गी थी नी, कई वियो बता तो खरी। अरे अबे मैं थने कई बताऊं, हाँ, अरे धापुड़ी रे पछे दो बहना भरे है ने एक धापुड़ी, ए तीन बहना है, तीन ही बहना जिको गुट बणान राख दियो शादी रे में। अरे हर काम रे में धापुड़ी आपरी बहना ने धके करती। धापुड़ी री बहना? हाँ, हाँ, धापुड़ी री बहना। अरे अब मैं थने कई बताऊं, उन घर रे में है के सिर्फ और सिर्फ धापुड़ी दो तो नणदा है बिचारी। अरे नणदा कई लेवण आवे, नणदा तो ब्याव रे में आवे है। जको थने कई बताऊं मैं, वे नणदा मने केवती कि आंटी जी, म्हां तो अठे आयोड़े ही दुख देखियो, म्हां हमें करां तो कई करां। अमे मारी भाभी सा है, जको नी तो माने कोई काम भोळावे, नी मानू ढंगू बात करे, नी माने कोई काम रे में आगे करे, हाँ, हैंग कामां रे में विना री बहना ने बहना ने धके करे। अरे आखिर तो भाई बेटियां है भाई, विन घर में जन्म लीधो, विन घर में पैदा री, नैनी मोटी री, कोई यूं ही थोड़ी ना है, हाँ। जको मैं थने कई बताऊं भाई, इतनी परेशान री नी, मैं तो कहूं भगवान, एड़ी आत्मा कोई बहना री नी बालनी चीजे। अरे अतरी आत्मा बाली विनी, घणी बददुआ लागी, मैं थने कई बताऊं, एड़ी को भोजाई रेवे, हाँ। मारू तो देखीजे ही कोनी, तो ही मैं विन छोरियां ने हमजाई के बेटी रे थे छीजो मती, ने ब्याव रो घर है, अमे थे ब्याव रे घर में यूं उठन जाओ तो थोड़ी भूंडी लागो। इन वास्ते बापड़ी छोरियां के मन मनान वटे बैठी री। हाँ, सही बात है भाई, यूं चोखो थोड़ी ना लागे। अरे गीता, मैं थने कई बताऊं वे, मारो तो मैं कई कहूं, मारो इतरो काळजो बळे। अरे इतो बुरो बर्ताव करियो है धापुड़ी विन नणदा रे हाथे। अरे बहना ने हर काम रे में आगे राखी। अरे मैं यूं नी कहूं बहना नी बुलावणो, बहना ने बुलाओ, वही थाणो परिवार है, बुलाओ, विना नी धके राखो। पर इनो मतलब ओ तो कोनी है के बेटियां ने के नौकरानी हूं भी बदतर व्यवहार करो है। बहना रे हाथे, बेटियां रे हाथे इतरो बुरो व्यवहार करो, बहना रे हाथे इतो चोखो व्यवहार करो, क्यों? थाने बहना है, जको के मारे पेट री जायोड़ी मारे बहना रो करा कोनी, जण वाई तो किनी भाई री बहन है, हैं? विना ने भाया ने शर्म नी आवे, हाँ? जको मैं थने कई बताऊं भाई, विन ब्याव रे में बापड़ी बहना है, जको रोती रेगी। हाँ, सही बात है। हाँ तो, अरे मैं तो कहूँ भाई की बहना नी बुलावणो चाहिए, पर जको नणंद है, वे भी तो बेटी रिया करे विने घर री, हाँ, विना नी बराबर मान सम्मान देवणो चाहिए नी, हाँ। अरे बेचारी दोई बहना एकली बैठी रहती कमरा रे बाहरे, हाँ, मैं जावती जण थोड़ी देर कोई गाल गीत कराए देती वही, हाँ। अरे भाई, मारो तो मन इतो दुखी रियो गीता, मैं तने कई बताऊं, हाँ। अरे कोई नणदा रे हाथे इतो बुरो व्यवहार करे कई, हाँ? इतो बुरो व्यवहार करनो भी ठीक नी है नणदा हाथे। ओ तो सच में बहुत गलत करियो है धापुड़ी विन नणदा रे हाथे। अरे गीता, मैं बठू जाई हूँ धापुड़ी रे घरू। थने ठा है, आज विन नणदा ने हीक दीदी। अरे, मैं थने कई बताऊं, हीक देख ने मारे तो आंखें में आंसू आयगा। एड़ा कोई कपड़ा देवे? अरे, एड़ा कपड़ा तो आपा झाड़ बळीता माथे नी नेका, उकड़ी माथे नी नेका एड़ा कपड़ा, एड़ा भूंडा कपड़ा कराया बा विन नणदो रे। हैं, एड़ा कपड़ा कराया? ए भाई, आ चीज तो धापुड़ी री के धापन गलती है। अरे मैं तो कहूँ नणदा रे तो एड़ा भूंडा कपड़ा कराया, जण खुद री बहना रे तो एड़ा भूंडा नी कराया। अरे खुद री बहना रे तो बाजार हूँ जाडी जाडी पैकिंग साड़ियां कराई और नणदा रे एड़ा कपड़ा कराया, तिल छणन मतीरा नी रे जेड़ा कपड़ा कराया। पर कपड़ा तो घणे ही खरीदिया धापुड़ी। धापुड़ी तो मने कह री थी के देवण लेवण रे वास्ते पूरा 1 लाख रुपया रा कपड़ा खरीदिया वा। अरे भाई, अब मैं ठा कोनी, 1 लाख रुपया रा कपड़ा तो घणा ही खरीदे नी, पण नणदा तो रोतोड़ी गी नी, वे 1 लाख रुपया रा कपड़ा कराया, किने ओई ठा कोनी, किने दीदा न किने नी दीदा। अरे तो धापुड़ी है जको 1 लाख रुपया रा कपड़ा सिर्फ और सिर्फ इन बहना रे वास्ते ज लाई है। ए भाई, मैं तो होच्यो के विने दो नणदा है, इन मीन देखण वास्ते, जको दो ही नणदा रे चोखा चोखा बे लाई रही वा। अरे नणदा ने तो एड़ा कपड़ा दिया नी के मैं थने कई बताऊं, तिल छणे न मतीरा नी रे, एड़ा कपड़ा दिया है, सोच। अरे एड़ा कपड़ा तो आज रे जमाना में आपा काम वाली बाई ने दो के वाई नड़ जा, वाई चोखा फेरे जेड़ा कपड़ा लेन जावे, कोई भी चीज है, कोई 12 महीना त्योहार है, माने थोड़ा चोखा कपड़ा कराओ, आपा विना रे चोखा कपड़ा फेरे जेड़ा कपड़ा करावा, ने इना ने, हे भाई, कई बताऊं हमें थने मैं, कपड़ा रो तो नाम ही मत ले, एड़ा भूंडा कपड़ा कराया। अरे काम वाली बाई है के, वे ही आजकल नखरा घणा करे। अरे हळकी साड़ियां विना ने दी रो के तो वे ही नट जावे, वे हाथ ही कोनी लगावे हळका कपड़ा रे। हाँ तो, अरे मैं तो विने नणदा ने बापड़िया रो री थी, जको मैं आंसू साफ करने विना ने कियो के बेटा रे, जको ही थारे भाई भोजाई दिया, जको सिर माथा माथे लेन राजी रहो बेटा, विना रे कटे कोई चीज री कमी है गीता? वे तो दोई घणी पया वाली है, पावणा घणी चोखी नौकरी करे, विने तो घर रा मकान है, इतरो होनो गहणो है, कटे कमी? मैं तो कहूँ, तो ही बापड़ी दोई छोरियां रा आंख्या में आंसू थो। पीर री बात तो बती रेवे भाई, चाहे केड़ो ही रो, पीर री बात बती रेवे। अरे राधा, कमी तो कोई चीज री नी है, लेकिन है के पीर री कमी हमेशा रिया करे। अरे पीर री हर बात बती रिया करे। अरे गीता, अबे आ दुनिया बड़ी मतलबी रेगी है, कई बताऊं थने मैं। खैर छोड़, अपन कई करनो। और थू बता, थारे बींदणी सा भी तो पीर जान आया है, कई माल वाल लेन आया है पछे? अरे माल? अरे केड़ो माल, हाँ? अरे थू जको है के आ बात बताई नी धापुड़ी रे घर री, अरे आ धापुड़ी रे घर री ज नी है, हर घर घर री कहानी रेगी है। अरे आज मारे बींदणी सा के वे भी पीर जान आया, हाँ। अरे जस्ट अमी जके मैं विना ने चा बणान दे नी। अरे बिचारी रो इत्तो ज्यादा सर दर्द वे रियो है कि मैं कई बताऊं। पूरो मूड ही ऑफ रेगो है, बेचारी दिमाग खराब रेगो मारी बींदणी सा रो तो। वैसे गीता, थारी बींदणी सा तो पीर रे मांय एका एक ही बेटी है नी? अरे हाँ, एक हीज बेटी है। और बड़ा वाला भाई रे लड़की रो ब्याव तो जण आ काई करियो, 2-2 हजार री दो तो साड़ियां लेन गी, ने दो छड़ा री जोड़ी लेन गी 20-20 हजार री। बढ़िया लेन गी भाई। अरे भतीजी री शादी की रोज रोज थोड़ी ना रेवे, चोखा लेन गी। अरे और तो और है के गिफ्ट री जगह रे माथे के 11 हजार रुपया रोकड़ लिफाफा में घालन देन आई है। अरे चोखो करियो, ते करणो भी चाहिजे, भतीजी रो ब्याव है जणे इतरो तो भुआ रो हक बणे ही है, चोखा करिया भाई। अरे अबे कई बताऊं राधा थने मैं, हाँ। अरे धापुड़ी वाले घर री कहानी है के, अबे हर घर घर री कहानी रेगी है। अरे पछे मारी बींदणी सा रे जको भौजाई है, विने कुल सात बहना है। अरे सात ही बहना है के पहली ब्याव नी मंडियो, विने महीनो भर पहली घरे आन टपक गई वे तो। ने मारी बींदणी सा तो सिर्फ और सिर्फ 4 दिन पहली गी थी। अरे हर काम रे मांय विनी बहना धके, अलमारी कूंचियां को तो, बक्सा री कूंचियां को तो, कोठी री कूंचियां को तो, हैंग कुछ बहना ने। और मारे बींदणी सा ने जावता ही रसोड़ा रो काम पकड़ा दियो, के गरम गरम चा उकाळो, बर्तन धो, रसोड़ा रो काम करो, आया गया रे खाणो बणाओ। इने तो हमज लो जाणे कोई कंधो ही बणा दियो। और विनी बहना है जको महाराणी सा वे जो कमरा में बैठी ने हैंग बहना है जको वे भेळी भेळी विन कमरा में ही पड़ी रेवे ने। मारी बींदणी है जको कमरा रे बाहर बैठी रेती लाण है, हैंग दिन रसोड़ा रे काम में ऊंची नी आवती है, ने वे हैंग बहना भेळी हूती, भेळी उठती, भेळी तैयार रेवती। मारी बींदणी सा ने है जको कोई पूछे ही कोनी, अठे तक की तो कोई भेळी रोटी खावण वाळो ही कोनी है। वे तो हैंग मजा करे, ने मारी बींदणी सा है जको हाव एकला पड़गा वटे। हे भाई, वो तो सच में बहुत गलत करियो भाई। अरे राधा, मारे बींदणी सा री भोजाई है के धापन गलत करियो है मारे बींदणी सा रे साथे। अरे बिचारी है के भूं भूं रोई है, घणी दोरी विने मैं ढाबी हूँ। अरे मैं तो कहूँ बिचारी होनो लेन गी, मैं विने तेड़ियो दीदो, सोन कंठी दीदी, होना वाली चूड़ियां दीदी, जको वा नी इत्तो रिस्क लेन विन थैला रे मांय घालन राखती, भोजाई ने कियो के भाभी सा, मारा जको गहणा है, जो गम जाई जो थाणा अलमारी में रखो, है कई भोजाई नटगी, नी रखिया विन अलमारी में गहणा। सोचो, केड़ो जमानो आयगो है। अरे, वो तो धापन गलत करियो भाई बींदणी सा री भोजाई, यूं कोई करे कई? यूं थोड़ी ना करणो चीजे। और देख, तू कई कह री थी के धापुड़ी है जको वा विन नणदा ने एड़ी साड़ियां दीदी के आपां काम वाली बाई ने ही नी दे सका। अठे देख, मारी बेटा री बहू ने देख, साड़ियां दी विनी भोजाई जको देख, गी हेरी नी पावरी। अरे एड़ा कपड़ा तो के आपां उखड़ी माथे ही नी नेक सका, एड़ा कपड़ा दिया बता। ए कपड़ा दिया, एड़ा? हाँ, हाँ, ए कपड़ा दिया ए। और भतीजी री शादी में जान आई है, सोच। अरे, तो बींदणी सा री भोजाई है, जको खुद री बहना ने एड़ा कपड़ा दिया कई? अरे बहना ने, अरे बहना ने तो बहुत कुछ दीदो है। अरे सात सात साड़ियां दीदी है, वे भी मनपसंद। एक साड़ी 4-4, 5-5 हजार री थी, ठीक है नी। अरे राधा, मैं मानू हूँ कि चलो बहना ने कुछ भी दो, कोई बात नी है, लेकिन नणंद, अरे नणंद भी तो विन घर में जन्म लियो है, कम से कम नणंद गी है तो इनो ही आव आदर लेती, इनो ही मीठी बोलती, हसन बोलती, तो कितो चोखो लागतो ही नी है। हाँ, सही बात है भाई। अरे कपड़ो तो फाट जाई, पर मन नी फाटनो चाहिए भाई, व्यवहार तो चोखो राखणो चाहिए नणदा रे हाथे। अरे अबे बींदणी सा है जको इने भोजाई रे कमरा रे बारे सोवती है, जण कितरो बुरो लागे है। अरे अबे मारी बींदणी सा कई कह री है थने ठा है कि अगली बार मारे भतीजा रे ब्याह में जाऊं के जण मैं तो हागे दिन ही जाऊं, सुबह जाऊं, शाम रा मारे घरे पाछी आऊं। इत्तो बुरो लागो, सोच है, कोई इत्ती परेशान करे कई आपरी नणदा ने? मैं तो यूं कहूं, अरे नणदा कई बापड़ी एका एक बेटी है, आ है, कोई दूजी बहन रेवे तो ही ठीक, कोई बात नी है। धापुड़ी रे तो चलो दो नणदा थी, आ तो एका एक बेटी है विने घर री और एका एक ही रोती आई है। मैं तो कई कहूं भाई कि हर घर घर री कहानी रेगी है राधा। अमे वो जमानो बदल गयो तो कलजुग आई गयो है सच में। हाँ, मैं आज तक मारे बेटा री बहू ने के कदी इतनी दुखी नी देखी जितनी मैं आज विने रोतोड़ी विने आंख्यां में आंसू देख्यो। जिन्नू लोग सही केवे के घर री जायोड़ी है के विने तो भोजाई आवे जणे नौकरानी बणा दे, ने आयोड़ी है नी वे महारानी साया बण जाया करे। और नणदा रा के पग छोड़ा दिया करे, नणदा ने घर में देखता ही नी वे आजकल री भोजाया, शर्म आनी चाहिए इन भोजाया ने। हाँ सच में, अरे बहन बेटियां ने नौकरानी बणा दी है आजकल री भोजाया तो। हाँ तो, अरे मैं तो कहूँ हूँ कि भोजाई री बहना है के इन्हां ने कोई हक कोनी है कि किने भी घर में घुस घुसन घुस घुसन यूं मालकिन बण जाणो। अरे मैं तो कहूँ हूँ कि ये के थे जको इन भोजाई री लाडली बहना हो के, मैं थाने ओई कहनी चाहूँ हूँ कि थाणो कोई भी हक कोनी है कि थे थाणे बहना रे घर में घुस अने वेनी जको नणदा है विना थे दुखी करो। अरे पहली थे के थाणे खुद री जको नणदा है नी विना ने भी थे राखणो सीख जाओ, पछे थे दूजा रे घरे आन, मैं आन के दो री तीन करो, समझ में आई गयो नी? थाणे कारण आजकल री जको बेटियां नी, हालियां रे कारण, बहना रे कारण जको आजकल री जायोड़ी है नी, वे इतनी दुखी रिया करे। हाँ, सही बात है भाई गीता। अरे पराया लोग है जको घर में मालकिन बन गया है और घर में जायोड़ा है जको नौकर बन गया है। मैं किनी बात करां भाई गीता, आ तो हर घर घर री कहानी है। अरे आजकल री भोजायां ने कई ठा कई वे गयो है, क्यों नणदां रे हाथे एड़ो व्यवहार करे, क्यों नणदां री बदुआ लेवे है। अरे नणदां री, घर री बहन बेटी री आत्मा बाळियोड़ी भी चोखी नी रिया करे। हेलो जी, राम राम सा। तो म्हारी आज री आ स्टोरी आप लोगों ने केड़ी लागी है? तो मैं आज आपने इण स्टोरी में एक बेटी रे दर्द है जो मैं आपने बतायो हूँ। स्टोरी जरूर आपने बहुत अच्छी लागी रहेला। और दोस्तों, मैं इण स्टोरी रे माध्यम हूँ एक ही बात कहनी चाहूँ कि अगर आपरे आस पड़ोस में या परिवार में भी एड़ो कुछ वे रियो है, बहन बेटी रे हाथे गलत वे रियो है, तो आप लोग भी ने रोकणा री पूरी कोशिश करनी चाहिए, क्योंकि समाज में सच में सुधार री जरूरत है। और आजकल इण समाज में बहुत ही ज्यादा बुरो व्यवहार चल रियो है बहन बेटियां रे हाथे, क्योंकि जको घर री बहन बेटी, जायोड़ी बहन बेटी है, वा हमेशा रोवती जाया करे, और जको हालिया है या जको भोजाई री बहना है, वे हमेशा हंसतोड़ी जाया करे। तो मैं एक ही चीज कहनी चाहूँ उन भोजाया ने कि बेटियां रे हाथे पक्षपात मत करो, बेटियां रे हाथे गलत व्यवहार मत करो, और जिन तरीका हूँ आप आपरी बहना ने मान मर्यादा, मान सम्मान दे रिया हो, विनीज प्रकार आपरी नणदा ने भी मान सम्मान दो, क्योंकि हालिया है जको हालिया री जगह रेवेला और नणंद है जको नणंद री जगह रेवेला। इण वास्ते किनो भी अधिकार है विने छीनो मत, और जको भी बहन बेटी है विने मान सम्मान दो, आपरे घरे बुलाओ। बहन बेटी सिर्फ और सिर्फ मान सम्मान री भूखी है, आपरे कपड़ा लत्तों बहन बेटी ने कोई मतलब नी है। तो मैं एक ही सीख देनी चाहूँ कि आप बहन बेटी रो मान सम्मान करो। वीडियो अच्छो लागे रहे तो प्लीज लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो। चैनल ने सब्सक्राइब नी कीधो रो तो सब्सक्राइब कर दीजो। आपां फेर मिलांला एक नई स्टोरी रे हाथे। राम राम सा।